देख ले, सब दिन भीतर पड़ी रहेगी फोन के में। नू नी, अरे पौध्यां में पाणी दे द्यां, सूखे पड़े सैं, इन्हें साफ सफाई कर द्यां। अर महाराणी नू और कह है, नौकराणी ला ल्यो। अरे 10-10 हजार उनती फूकूंगी मैं, इन्हें के मड़ी पर चढ़ाऊंगी। तो भाभी ठीक कहण लाग रही सै, लगा ले कोई काम आली, क्यों दुखी होया रे? भाई, जिसा काम हम अपने आप कर देंगे, उसे वे नौकराणी कर देंगी के? अर उनके हाथ की टूक तो भावै ही कोन्या। तै भी माँ, जमा बावली। ठीक है सै, काम आली की तो हाथ की रोटी भावै कोन्या, और बहू तन्नै राखणी कोन्या आवै। नू दंगालता क्यां ती बढ़ै तुम्हारे घर नै, हैं? अरे मेरी बेटी छेत के नै घर नै घाल दी, मैं बोलण जोगा भी कोन्या, फेर नू कह सै क्यों दंगाल है? दंगालता है, इज्जत सै म्हारी गाम में। फिर म्हारी कोनी इज्जत है? तेरी हो है ना? मेरी छोरी की ढाल मारे है, बता दे ना क्यों मारे? मारे कोनी, छोड़ दी। अर जिसे तेरे छोरी के लखण थे ना, वा घर नै राखण की कोनी। जब उसनै यारे भावै थे, तो जरूरी था के प्रथा रचाणा? अर तन्नै के बेरा कोनी, उसका चक्कर चाल है पहले तै। या बात ही तो कह दी है मेरी छोरी बाबत, या बात कह ना दिए। क्यों ना कह दे? इतना क्या करेगा? नू बता दे, क्यों, क्यों ना कहूँ हम? तू राखण लायक भी पे, तू गलत रहा यार। अगर वा राखणी थी तो मेरी छोरी नै क्यों ले आओ था? मेरा तो बात कर ले। क्यों है, बात कर ले। तेरी छोरी में ना घर बसाण के लखण थे कोन्या, जब वा खंदाई आड़े तै, उसकी उसती औकात दिखा दी हमने। नू ना सोचिए, मैं गरीब आदमी सूं, गंडा बंधवा दूंगा, सारा कुणबा भीतर जागा जेल में। नू कोन्या मानै संदीप यो, इसती भी इसकी औकात दिखाणी पड़ेगी। के करोगे? हैं? के करोगे बता? अरे लातां के भूत बातां तै मान्या करें। अच्छा, मन्नै छेतोगे? हैं? हाथ लगा के देख, कौन सा लगाओगा मेरे? जी मेरा बाटा काट है। के करोगे? लगा दिया। दबोच इसने, दबोच, दबोच। हाँ, के बणा था? मरण ती तो तू आए रहा है, हैं? मरण ती तो तू, मैं कहूँ, आए रहा है। कर दे तो इसका काम आज, हैं? तन्नै बेरा कोनी किसका घर है यो? फिर बन बेरा कोनी के? फेर ही रोबड़ का हुआ के तू अड़े, हैं? तन्नै बेरा कोन्या है, तन्नै किस तै पंगा लिया है? समझ में आई? खड़ा हो ले अर लिकड़ जा इस घर तै। जिसी तेरी छोरी की इज्जत थी ना, उसी इज्जत तेरी है। आज तो आ गया, जै आइंदा उरां नै थोबड़ा कर दिया ना, तेरे पायां तै जाण जोगा नहीं छोड़ूंगी। खड़ा हो, पकड़ इसे। अरे टसवे बाण की जरूरत ना है, लिकड़ ले। एडिया का थूक लगा के नजर पटाड़ता है। और सेवा पाणी चाहिए है के ससुर जी? हैं? कसर रहेगी किमे? डॉन बण कै आया था आड़ै यो। जण तै बेरा ना के करके मानैगा। पर नू ना बेरा, हम के हाँ। बस देख लिया होगा माँ। अरे तू तो इन्ना शरीफ अर भले अर गरीब, बेरा ना के के बतावै थी। इस घर में रिश्ता जोड़ के आपां ना अपनी खुद की तौहीन कराई है। बस बेटा, क्यों शर्मिंदा करण लाग रहा है मन्नै? आज मन्नै बेरा लाग गया, मन्नै तो खामखा तेरी जिंदगी खराब कर दी। अरे मैं तो नू सोचा करती, गरीब आदमी सै, दब कर रहेगी, पर नू ना बेरा था, सिर पर नाचेगी। ठीक सै, वा आड़े तै काढ दी, धक्के मार दिए उसके। ये बेरा लाग जाएगा ना, ये भी कितने दिन उसनै घरां बैठावेंगे। अरे इनका कोई दीन ईमान है कोनी माँ, अर वा तो अपणा आशिक धोरै जागी और कित्ते कोन जाणा। ठीक। अपनी छोरी में कमी है इनकी में, अर दंगाल म्हारे घरां हाँ के। ठीक सै, ठीक सै, तू पारा ही ना करे, चल भीतर नै। गलती तो मेरी है सर, कि मैं पीसा के लालच में मेरी बेटी नै धक्का दे दिया। जी यादव साहब, मेरी बणगी। के बात भाई, क्यों रोण लाग रहा? कुत्ते गेल लाग ली थी के? कुत्ते तो भाई मन्नै ही लगा ली मेरे गेली। मतलब, इस गाम का तो कोनी था? हाँ, तू ठीक कह सै, मैं इस गाम का कोन्या, मैं निर्भागा आदमी सूं। दो तीन घर पाछै मेरी बेटी ब्याही थी मन्नै, उन्नै मेरी बेटी कै भी मारे, आज मेरे भी मारे। दो तीन घर? उस तेरे जमाई का नाम संदीप सै के? हाँ, क्यां का जमाई, नाम तो संदीप सै। बहुत बुरे आदमी, कसाई आदमी सै। ये छोरी घर नै है के तेरी? मेरी छोरी घर नै सै, बस मैं कहण खातर आया था, अरे मेरी छोरी क्यों मारे? और उन्हें तेरे ही मारे दिखे? मेरे तो अभी प्रसाद ले जा जांदा जांदा। हाँ, धाप की महा घटिया आदमी सै। तेरे अर तेरी छोरी के तो बहुत अच्छे कर्म हैं, जो लिकड़गी इस पिंजरे तै, नहीं तो जान तै तेरी छोरी मारै अर तन्नै ही मार दे रे। जान तै ये कोनी मारै, मैं मारूंगा इन्नै। कानून मरया ना सै, कानून जीवै सै। कौन से कानून की बात करण लाग रहा तू? उस कानून की जो रुपये आले अपनी जेब में राखैं? पैसा फेंको अर तमाशा देखो, पैसा का आगड़ा सै कोनी उनकै। के जाणै थारे बरग्यां नै, थारी कोनी चालै, कानून भी इनकै गेले है। कदे न्यू सोचता तू जाके कानून का दरवाजा खटखटा दूंगा अर मेरी सुण लेंगे। बिना पीसे में कोई काम कोनी होवै। गरीब की आड़ै तो मरो है, गरीबी भी दे दे है और ऊपर तै ये तंगी भरे रिश्ते दे दे है। अगर साथ के साथ पैसा दे दे ना, तो गरीब के दुख ही पावै, उसकी भी सुणै। पर चालो किमे चाह पाणी प्या दूं थमनै। ना जी, बस पी ली चाह पाणी। गाम कांधी मुंह भी ना करूं कदे भी। या के बात करो जी, म्हारे बरगे तो रहो इस गाम में। मेरे के लिए तो ठीक होया, मैं तो लालची था, लालच के चक्कर में मैंने मेरी छोरी आड़ै ब्याही। मैंने सोचा कि मेरी बेटी ऐश करेगी, मेरी बेटी नै कोई दुख कोन्या होगा। या वा बात साची होगी। कोनी कहा करदे कि जितनी सोड़ हो ना, आदमी नै उतने पां पसारने चाहिए। बाहर नै काढ़ेगा के तो माच्छर लड़ेंगे गर्मियां टाइम में, और जाड़े के टाइम में जाड़ा लागैगा, तो हिसाब तै रहना चाहिए ना। आदमी अपने बाळकां का सुख में और आगली चीज ना भूल जा भई आगे कोई उल्टा भी हो सकै है। ठीक है जी, फिर है, राम राम। ठीक सै जी। मेरी घरआली ठीक कह थी, छोरी नै ओड़ै ना ब्याहवै। घरआली की बात मान ली उसने, तो आज ये दिन ना देखणे पड़ें मन्नै। देवर, मेरे को तो सांझ का न्योता है, रोटी राटी सांझ नै सारा कुणबा उड़ै ही खा लियो। रोटी? न्योता? क्यां का न्योता देण आई है? संदीप कोर्ट मैरिज करके लेके नै आवै सै। उसती खाणा खुणा मन्नै कर राख्या है, भई इतने वे आवैंगे, इतना सारी तैयारी कर लूंगी, फिर आ जाइयो सारे। वाह बाबड़ी, मान गए तन्नै। कसूती चालबाज सै तू। एक चाल भी इसी कोनी छोड़े जो तेरे पाळै नहीं आके पड़े। के कर दिया? ब्याह तो करै छोरा, अपनी मर्जी तै करै सै। और ब्याह तन्नै कोनी करा था पहले उसका? बस। वो उसने तू ही तो ब्याह के ल्याई थी। उसका तो नाम मत लियो मेरे स्यामी, ठीक? अरे मैंने सोचूं थी, अक आवेगी, म्हारी सेवा पाणी करेगी, मन्नै नू ना बेरा था, खड़े पां म्हारी नू बेइज्जती करेगी वा। या म्हारे बस टा दी वा। टा दी। न्यू टा दी ना, अगला गरीब था, किमे बोल कोनी सके। अरे गरीब था, मन्नै तो दया कर कर तो घर में लेके आई थी। तू दया वाला काम तो कोनी करया तन्नै। ले आई, काढ दी घर तै, तेरा काम कोनी चाल्या तो दबा दी घर नै, मारी। अरे गरीब घर की थी तो उसने घर बसाणा चाहिए था, ठीक? अपने परिवार का ना देखणा चाहिए था, मेरा परिवार के सै, अर मैं ठाडे घर में आ री हूँ तो बसा के नै राख ल्यूं, सब क्यां नै जोड़ कर राखूं अपने परिवार नै, पर कोन्या, एक भी गुण तो ना था। वाह, वाह, वाह। तेरे तै ना तो मेरा भाई जीत सक्या, अर ना पूरा कुणबा जीत सक्या। हम तो जीतां ए कड़ै थे। पर एक बात बताऊं भाभी, बेशर्माई की हद होया करै, तू भी लुगाई की जात सै। इब वा छोरी आड़ै तै लेकड़ के गई, उसके दिल के ऊपर के बीती होगी, उसकी माँ के कैमण भी के कट दे होंगे, और उसका बाप का मार के हमने काट दिया हो, हैं? वो गरीब आदमी रोंदा जाण लग रहा गाल में गए, शर्म कोनी आई थोड़ी बहुत? जिसे करेंगे उसे तो भरेंगे, ठीक? और छोरा इब अपनी मर्जी तै ब्याह करण लाग रहा है, उसकी वा पर्सनल असिस्टेंट है उसकी गेल। अच्छा बढ़िया ब्योंत सै उनका। अरे तन्नै इसे ब्योंत आली चाहिए थी तो मैं करवाऊं था ना। उस टाइम तो मेरे मारे तन्नै खोंसड़े बाहर काढ दिया, बोला मेरा ढूंढ पाणी धर देगा। ये बेरा पट गया होगा बराबरी के किस चीज नै कहा करें। और आदमी नै रिश्ता हमेशा अपनी हैसियत देख के करना चाहिए। तो होगी गलती, इब उस गलती नै भुगतण लाग रही हूँ। छोरा ल्याण लाग रहा है दूसरी बन्नो अपनी बे, और उसकी मर्जी तै होण लाग रहा है ब्याह। मन्नै ये गलती कर दी थी, जो अपना लेवल देख्या ना, अपना स्टैंडर्ड देख्या ना, और गरीब घर मुंह मारया जाकै नै। की बात के करण आई है? न्योता देण आई हूँ। कोनी आवां। किसी बात कर रहा है? अरे घर कुणबा है, क्यों नहीं आओगे भाई? राजी कोनी हो रहा के मेरे क्यां का कुणबा? कौन सा कुणबा? किसा कुणबा? कौन से कुणबे की बात करण लाग रही है तू? जब जिस घर में औरत अपनी चलाण लाग जा ना, उड़ै कुणबे रिश्ते खत्म हो जाया करें। और हमेशा तन्नै तेरी चलाई है, तेरी चलण लाग रही है, तो म्हारे तै के उम्मीद करण लाग रही है? हम ही आ जावांगे? मैं सलाह लेण थोड़ा ना आई हूँ तेरे तै। तो? न्योता देण आई हूँ। अक्सर रोटियां पा जी। कोनी जरूरत। अर कोनी आवां। एक तलाक तै मेरा कुणबा तो जा कोनी, अर परिवार में तो कोई जाके बैठेगा अंदर ही देहली पे, उसतै अपना रिश्ता खत्म सै। बस। अच्छा। हाँ। आज खिलाफ हो रहा है? खिलाफ कोनी हो रहा भाभी मैं, खिलाफ कर दिया तन्नै, तन्नै कर दिया। ना जिस तरह कहा करदी ना, उस तरह चाल्या करता मैं। तो आओ तो वो घर पड़्या, और ना आओ तो तेरी मर्जी। तो मर्जी अपनी चालेगी, आप ही कोनी आवां। एक तलाक तै कर लिए तेरा जिस तरह करो उस तरह। दुनिया जाया करे रेस्टोरेंट में, पार्कां में, आपकी ताऊ नहर पे, जोहड़ पे, कुआं पे। के बात? तो फिर और के करूं? शांति ही आड़े मिले है आके ने। अच्छा, चलो सही है। एक बात और सुनाऊंगा तने, उस तै और शांति मिलेगी तने। इसी के बात होगी? अरे बात तो इसी है, तेरे पायां तले की धरती लिकड़ जाएगी अर तू कूददी हांडेगी। फिर जल्दी बताओ ना। वा मन्ने घर तै काढ दी। काढ दी? हाँ, जो तेरी खास दुश्मन थी। सच्ची में, इसतै बड़ी तो खुशखबरी मन्ने मिल भी नहीं सकती जिंदगी में कदे। इब नू करो, सैड दे ही म्हारे घरां चालो और मेरे घरक्यां तै बात कर लो। अच्छा, तेरे घरक्यां तै बात करनी रहेगी के बे? अरे कोई जरूरत ना तेरे घरक्यां तै बात करण की। जरूरत क्यों ना है? मैं हूँ सब किमे तेरी खातर। मैं तेरे घर के सूं अर मैं तेरे घर का हूँ, समझ में आ गई? इस बात का तो बेरा है मन्ने, और आपके सिवा है ही कौन? फिर भी मैं चाहूँ हूँ कि मेरे माँ बाप मेरी विदाई करें और धूम धड़ाके तै ब्याह करें। अरे और किमे तो पाछे करांगे, ये सारी तैयारी फेर करिए। बात या है कि पहले तेरी उस घर में एंट्री करवा दूं। इब तो वा चली गई, अर इब क्यां का डर है, अर किस बात का तगाजा, एंट्री भी हो जाएगी। तो ठीक सै, आड़े खड़ी रहेगी के, सारी ढाल के आदमी आवैं जावैं रोड के ऊपर। चल अपना गाड़ी में बैठ अर किते अच्छे से रेस्टोरेंट में जाके कुछ खाई पी करांगे। आज बढ़िया, नू समझ ले मेरी तरफ तै तेरी खातर पार्टी है। पार्टी तो सारी हाण देओ हो आप, बिना खाए कदे भेजो हो? मेरे साले की तन्ने बेचूंगा, बड़ी बिरान माटी करी है तन्ने आज। अरे रुक जा यार, मैं पहले कॉल हो रहा हूँ, इसने कॉल कर रखा हूँ। दीपक, तू भी क्यों दुखी कर रहा है? अरे सोनू, कद आया? हाँ ना छोड़े, एक टाइम ऐसा था, तू मेरे बिना सांस भी ना लिया करता। अर आज, आज मैं धोरै आऊँ हूँ, तो नाम भी और किसे के लेण लग गया। जाण दे, दिल्ली जाके तो आप बैठ गया, भूल गया भाई ने। कदे फोन करना ना किमे, और तू अच्छा अपनी जिंदगी में बिजी होया, तेरे ना किसे की याद आई, और आज खोट भी मेरा काढे है। तो तू बता, तन्ने बेरा ना था, मैं तैयारी करण जा रहा हूँ, टेस्ट था मेरा। अच्छा तो यार, सॉरी, हाथ जोड़ू हूँ, छोड़ दे गिले शिकवे। गिले शिकवे की बात कोनी, दो चार दिन रह रहे हैं रिजल्ट आण के। मैंने सोचा रिजल्ट आवे, दोनों आणा के है, मन्ने बेरा है। अर तेरे ऊपर अपने तो फालतू भरोसा है, लाग गया तू सरकारी, ठीक है। हाँ, तो तन्ने तो कही थी, आगे बढ़। इब इस तै आगे और कड़े बढ़ूं? मेरे तो एक चीज नहीं समझ में आती, सारी चीज कर आया, आखिरी में याद आई गाम की। बात तो यार घणी सारी मन्ने भी करनी थी तेरे तै। यो टेम कद में गया, मन्ने बेरा ना पाट्या। मधु भी गाम में आ री है। शौकी, जो चीज मैं बहुत पहले पीछे छोड़ आया, उसका नाम ना ले। के छोड़ दिया पीछे? बताइए एक बार मन्ने। हर वा चीज छोड़ दी जो मन्ने उसकी याद दुआया करती। रहण दे, ये तो कहण की बात सै। तेरे मुंह तै ये बात अच्छी ना लागदी मन्ने। अच्छी तो तेरे मुंह तै ना लागती। कदे तो नाम सुण के तू हैरान हो जाया करता, पर आज जब मन्ने नाम लिया तन्ने मुंह फेर लिया। उसे का लाया पौधा था मैं, पर वा संभाल करना भूल गई। पहले ए कातक में मेरे पत्ते झड़ गए। कुछ ना बदल्या सोनू, तेरे जाए बाद उसका के हाल होया है, तन्ने बेरा भी है? कदे पूछी है, संभाली है, ली है सुध कदे उसकी? छोड़ के वा गई है, पर सुध मैं लेऊं। वा तो बढ़िया घर में ब्याह राखी थी, रुपये आळा के, उसने क्यां की चिंता है, और उसका हो भी के गा। ना भाई। मर तो अपने बरग्यां की है। तू पूरी बात तो सुन ले मेरी। प्यार ने लोग दौलत की तराजू में तोलदे हैं। इसा कुछ नहीं है सोनू, मैं भी यही बात सोचा करता, पर जब मैं उससे मिला, उसने अपनी बताई ना कि उसकी गेल्या के के बन रही है। ब्याह तो दी थी, छोड़ के चली गई थी वा तो सब किमे, और उसके बाबू ने जबरदस्ती करी थी। सिर्फ पैसा देखा, ना कि उसका प्यार। और आज जिस घर में वा गई थी ना, उनने धक्के मार के काढ दी। उसका बाबू के धक्के मारे वा अलग घरां बैठी है। तेरे तै बात करण की कह थी, पर मन्ने नाट दी। मखा ना, सही टेम आओगा तो सब कुछ आपे ठीक हो जाएगा। बात तो तेरी जबान पै आंदी आंदी रह रही है सोनू, भीतर के तूफान उठ रहा है, मैं समझूं अच्छी ढाल। बचपन तै गेल रहा करता यार तेरे, इसी किमे बात ना है। मिलण का जी कर रहा है तेरा, साफ साफ कह दे ना। फिर तन्नै मेरे तै बताई क्यां तै कोनी? चल, चलांगे। ना सोनू, रजाई टालण दे, अपणे पायां पर खड़ा हो जा। सारी मेहनत जाया मत करे, कुछ बण के दिखा, फेर उसके स्यामी जाइए, बात करिए। तन्नै मेरा हर हाल का बेरा है, उस तै मिलण खातर। भाई, मैं तन्नै सही ढाल समझूं। ये चीज मेरे खातर मायने ना रखती भाई। मेरे खातर राखै हैं। नशे करा करता ना, किस खातर छोड़े? मधु आंदी होगी ना तेरे स्यामी। यो बणन लाग रहा है, अपणे पायां पर खड़ा होकर लोग, समाज, सबका मुंह बंद करण लाग रहा है। किस खातर? उस मधु के खातर नै। मिलै तो सोनू कुछ बण के मिलिए। दो चार दिन की बात है, तेरा रिजल्ट आ लेण दे। और किसे का तो बेरा नहीं, पर तेरे भाई नै पूरा भरोसा है। तेरा भाई मास्टर लगेगा। क्या करूँ मैं? यार, न्यू मत करो यार, चल। भूखा बणा आ रहा होगा, रोटी खावां घरां चल के, चल, मन्नै ही भूख लाग रही है। इन डांगरां नै काल कर दिया साला नै, चल, चल, यहाँ जा। ये फोन में बड़ी रहगी के? तन्नै नू कोनी बेरा के? ये थोड़ी देर में आण आले हैं वे। कौन हैं? आटा उटा करना है, टिक्का टक्का करना है। बहू नै एक आण लाग रहा रे संदीप, तन्नै बेरा कोनी के? एक्साइटमेंट तो इसी दिखा रही है, अणभाती आंदी और पाटा बिछाणा है मन्नै। बातें की जरूरत कोनी, बहू का एक्साइटमेंट हो रहा है मन्नै। ओहो, बहू है वा, हैं? वा तो रोज आड़े गट्टे ते गट्टा भिड़ांदी हांड्या करती। आज जी इसी हो रही है, जणू तो बेरा ना किसे अंबानी की बेटी ले आई है। फिर भतेरे गट्टे भिड़ा लिए, इब तो इस घर की बहू बनेगी। तेरी लीला भी माँ समझ में ना आती है। थोड़े दिन पहले तो तू उस मधु खातर राजी हो रही थी, हाय रे मेरे तो बहू आई है, मैं तो संस्कार वाली बहू ले आई हूँ, सेवा करेगी। इब वा घर तै काढ दी, इब दूसरी खातर राजी हो रही है, तो एक दिन राख लेगी इसनै। राजी रखण की तो आगे की बात सै, अर छोरे नै पसंद आ रही है। अर एक बात और, मधु कौन सी तन्नै पसंद थी? अर उसनै काढण में ना गैल तेरा भी हाथ है, मैं एकली कोन्या। पसंद ना थी ना, तो कम तै कम मन में नू शांति थी, अक बढ़िया घर की छोरी है, चलो कोई ना, गरीब है रे, हमारी सेवा पाणी करेगी, दब कर रहेगी। अर इब के करै है रे, जो काल तक तेरे छोरे के गेल दारू का गिलास का गिलास भिड़ाया करती, आज वा इस घर में बहू आगी बण के। फिर कै बै समझाऊं, इब दोनों की रजामंदी हो रही है। इब वा भी संदीप नै पसंद ना थी, वा तन्नै भी ना, तेरे घर के किसे भी सदस्य नै पसंद ना थी। बहू किसे की बेटी की जिंदगी खराब करण चाल पड़े है। मेरे बेटे की पसंद, बेटे की पसंद, क्या है तेरा बेटा इसा, हैं? इतनी ऊंची आवाज में क्यां तै बात कर? तेरे तै एक बात तन्नै करवा दी। मेरी बात सुन ले, ऊंची आवाज मेरी तन्नै करवाई है। तेरा छोरा हाथ नै साथ, बहू किसे पै आंगली टेक कर घरां लिया हुआ है। के बणा रख्या मेरा घर? तू तो शुरू दिन तै घुट्टी सी पी रही है, ठीक है, या जबान इतनी चाल है तेरी। तेरे बेटे तै बता दी मन्नै थारी सारी करामात। हाँ, ये काम तो तू पहला कर रहा है। अगले का फैसला भी आ लिया, और वो भी सुन ले तू। 1 रुपया ना तो वो भेजे, ना तेरे तै म्हारा कोई लेणा देणा। मेरी भी टिकट करण लाग रहा है, जो ही बण जाएगी, मैं भी आड़ै चली जाऊंगी। अपणे बेटा बहू के आड़ै ठाठ तै रहिए तू। पागल है के? इतने बड्डे बड्डे थम फैसले लेण लाग रहे हो अर कानां में तो घाल्या कर। हद हो रही है, बात सुन ले भाई, कोई सुणता गिणता हो तो। कती शर्म ना आती माँ? एक बात बता मन्नै तू, अरे परिवार का साथ तन्नै छोड़ दिया, रिश्तेदारियां तै नाता तू राखती नै, बहू बेटे नै तू पूछती नै, तन्नै तो एक का बेटा दिखे, हाय संदीप, संदीप, संदीप की पसंद। तो तू संदीप की पसंद और संदीप के गेले रहिए। फिर इस घर में तो संदीप पर है। अरे बडला छोरा तो बाहर रह भाई, इस्से के बारे में ना सोचूं तो किसके बारे में सोचूं? अर वो घरां आवै, किमे कसर छोड़ती हो ना, जब तू मन्नै कहिए, जब नाम धरिए मेरे ऊपर, इसतै पहला फालतू बोलै मतना। आगी गाड़ी, जा, कर ले टिक्का, लिया बहू नै। कुणिया तक के जोड़ दिए, मन्नै नहीं मतलब तेरे तै अर तेरी बहू तै। गलती करे तू। जा, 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 तू सुधार लिए फिर। गलती करूँ हूँ मैं, अपनी गलतियां का कोई हिसाब किताब है नहीं। गलती करूँ हूँ मैं, डर्रा डिगा देता ना घर का। राजी होगी माँ तै? अरे थारी राजी में मेरी राजी सै, के बात कर रहा तू? अर तन्नै बेरा है कौन राजी और कौन ना इस घर में। भाभी किन्नै गई? कम से कम इसका वेलकम में तो खड़ी हो जा रड़ा के। थोबड़ा बनाए पड़ी सै, बोला कितने का स्वागत करूं मैं, दो चार और लिया होगा गैल गैल। माँ, या आस तो कोनी थी मन्नै भाभी तै, जो इसी बात भी कर देगी। वो ऊपर तै दिखै माया, अर भीतर तै महामाया है, चंडी का रूप ले बैठी सै। कोई ना, क्यों आप टेंशन लो हो? चलो ना भीतर, खुशी का दिन है आज तो। और के बेटा, छोड़ उनकी बातां नै, एक मिनट जा। माँ, तन्नै स्वागत कर दिया, वो है भतेरा मेरी खातर तो। मन्नै तो मेरे बालकां की राजी में मैं राजी सूं। चल बेटा, सोळा पा धर भीतर। या तो कई बार ली इस घर में सोळा। तो भाई, ओ, या तो जब क्यूकर आया करती री, क्यूकर आई है। इब तो खुश होगी तू। राजी हो गई, जो तन्ने तेरा हक था वो मिल गया, मेरी लुगाई होण का हक। इस खुशी का तो ठिकाणा है कोनी। ठिकाणा क्यों कोनी? एक बात बताऊं, मन्ने वा एक आंख देखे बिना सोया करती, अर तेरे बिना मैं रह ना सकूं था। तो मेरा भी तो जी ना लाग्या करता, अर तन्ने के, सुहाया तो मन्ने भी ना करती, पर कर भी के सकूं थी मैं, जब तक तू स्टैंड नहीं लेता, इतने मेरी भी कोई वैल्यू ना थी। तेरी वैल्यू क्यों कोनी? इस घर की राणी है तू, राणी नहीं, महाराणी। मालकिन है, तेरा जी करे वो कर, तेरा जी ना करे वो ना कर, मजे कर बस ओनली। इब तने कोई मेरे साथ 24 घंटे रहने की जरूरत कोनी, आराम कर। इब तू पीए ना रह रही, मेरी लुगाई है तू। इस बात का तो बेरा है मन्ने कि मैं लुगाई हूँ, पर या भी बात सोच लिए, कदे कल न कोई और पीए राख के न और मन्ने इस घर तै धक्के दे के काढ दे तू। जिंदगी में भी इसा ही नहीं होगा कि मेरे दिल में तेरे सिवा कोई और आवे ना, सिर्फ तू ही है बस सब कुछ। तू टेंशन ना ले बस। टेंशन तो क्यां की कोन्या, इब तो सब कुछ ठीक होंदा चालेगा अपने आप पे। सही कहने लाग रही है, सब कुछ ठीक होगा। मैं भी नू सोच्या करती, मेरी भी इसे इंसान गेल्यां ब्याह होवेगा, जो मांगूंगी वो ही देवेगा। लोग तो के बेरा के के करे हैं अपनी बहुआं खातर, कोई गाड़ी दिवावे है, कोई गले की हार दिवावे है, कोई सोने के कड़े दिवावे है। ये छोटी मोटी चीजां खातर केड़े दुखी हो रही, तेरी खातर सब किमे, सब कुछ। तो एक बार मुंह तो काढ, तने चाहिए के है, तेरा तो है यार, सब किमे जो मेरा है ना, वो तेरा है। ठीक है, टेंशन ना ले। मन्ने तो बस एक साइन चाहिए है आपका। 10 साइन करवा ले, एक खातर क्यों मरी जा है? रे बावली, तै के कोई एजेंसी आले में लाग रही है कि जे साधन लेना है तो कई साइन लागेंगे। तेरी खातर तो मैं सब किमे, कहंदी हो तो मैं मेरी जान दे दूं तेरी खातर। जान ना चाहिए, जो काम कहूँ वो कर दे, जिंदगी भर गुलाम बन कर रहूंगी तेरी। कर दी यार, तने छोटी बात क्यों कर दी? गुलाम कोनी, तू मेरी जान है। और तू बता मन्ने कड़े साइन करना है। गुलाम बन के हट। तू देखा मन्ने साइन करना है, मन्ने एक बार पहन तो दे, गुठे टिकवा ले, पहना दो। नहीं, पेन भी है, सारा सौदा है। ले। यो, देख, तेरे फोटो के नीचे कर दे आड़े। एक और, एक और, एक ये आड़े कर दे। माए, माँ। अरे के आ गया रे? खड़ी हो। अरे कोडाणा हो गया, ये तो आँख ना खुली। कोडाणा के, सूरज लिकड़ के बुड्ढा हो लिया, तै इतनी सुती पड़ी है। मैं भी लेटे उठ्या, मंजू कड़े है? किसी बावली बात करे, मन्ने के बेरा कड़े है, तेरे धोरे होगी वा। अर मैं तो आप बाट देखूं थी, अर बखत तो चाल्या, तो मन्ने ठा नी देवर, आई ए कोनी के। तेरे धोरे भी कोनी आई के? मंजू! तेरे धोरे भी ना गई, उस धोरे भी ना गई, फिर गई कित? क्यों चिल्लाने लग रहा है? यार रे, चक्कर काटता हांडे है, क्यों? वकील का फोन आया मेरे धोरे, और उसने नू कही है कि तन्ने सारी तेरी जायदाद, कंपनी मंजू के हैंड ओवर कर दी। मन्ने कद कर दी? अरे तड़के तड़के के बुरा सपना देख लिया के मन्ने, के मैं के बात हो रही है? कोई सपना ना देख्या आपने, आप सही सुणन लाग रहे हो। आपके बेटे ने अपनी कंपनी मेरे नाम कर दी। अरे कुत्ता, मैं मर गई थी के? हैं? और तने इतना बड़ा फैसला ले लिया, मेरे तो तने बताई भी कोन्या। माँ, इस बात का मन्ने कोनी बेरा, मन्ने कद तेरे नाम कर दी ये सारी चीज? ये देख दस्तक, ये तेरे होंगे ना? ये देख, तन्ने कर रखे हैं ना? ये कोडाना कर गया तू ये काम, हैं? अरे पूछ तो लेता मेरे ते। ए, मेरी बात सुनो ध्यान तै। असल में तो मन्ने तेरे तै ब्याह करना ही नहीं था, यो सब मैं इसके मारे कर रही थी। तू क्या सोचा है, मैं तेरे तै प्यार करया करती? तेरा जब ब्याह हो गया था तो मैं पागल कोन थी, तेरे पाछे पाछे हांडू थी। मन्ने सब किमे या जायदाद चाहिए थी, या जायदाद दिखे थी। इब न्यू करो, दोनों माँ बेटा याड़े तै गेट आउट हो जाओ, इससे पहले मैं पुलिस बुला लूं। मंजू, के कहण लाग रही है तू? अर नशे की हालत में तन्ने ये मेरे पे साइन करवा लिए, बेरा पाट गया मन्ने कि तू रात ने मन्ने इतनी दारू क्यों प्याण लाग रही थी। जब तू इसते प्यार नहीं करया करती, फिर वो दिखावा क्यों करे थी? क्यों उसके गैल गैल हांड्या करती तू? कह तो दिया कि प्रॉपर्टी चाहिए थी मन्ने, और यो काम मैं बिना ब्याह के नहीं कर सकूं थी, क्योंकि मेरे पे धोखाधड़ी का केस लग गया। पागल हो रही है तू, के कहण लाग रही है? तन्ने बेरा मैं तेरे बिना ना रह सकूं। और तो मर जा जाके ने, ऊं भी तेरे धोरे बच्या ए के है इब? कुछ ना बचा, निकल जा आड़े तै। कित जाओगे बेटा, कोई बात ना। कित्ते जाओ, कुआं, झेरा, वृद्धाश्रम और भी बतेरी जगह है, कित्ते जाकर रहो। तन्ने नाम कर ली, कोई बात कोनी। पर हम आड़े लिकड़ ले आड़े तै, हट, खड़े हो, चल। कोई जगह कोनी इस घर में थारे खातर, चल। आज दिखे के तन्ने कुणबा, आज दिखे घर बार, के मुंह लेके आई तू आड़े? मन्ने जब तेरे ते नू कह दी थी, अपने रिश्ते नाते खत्म हो लिए, मन्ने उसे दिन तेरे आगे हाथ जोड़ दिए थे, तू मेरी देहली पां ए ना धरिए। बाकी बढ़िया है तेरे साथ, भगवान करे है ना, तो सही न्याय करे है। एक तन्ने ठोकर मारी उस गरीब के, वा घर तै काढ दी इस टिंगर के चक्करां में, और दूसरी ये बन्नो ले आया, वा बड़ा सुथरा काम करगी थारे गेल, बढ़िया इलाज बांध गई। इब तेरा न्यू है ना, न्यू सोची भीड़ पड़गी, इब सारे मेरे गेल चल, कोई तेरे गेल कोन जावे। तू नू किस तरह कहे अक आज मैं तेरी चौखट पै आगी? मन्ने तो जब यो ब्याह करके ले गया, जब तो खुशी थी, मैं तो जब भी आई थी तन्ने न्योता देण, पर तन्ने मान्या तो कोनी वो। वाह भाभी वाह, मान गई तन्ने। गिरगिट नै माफ करगी तू तो रंग बदलण में। ब्याह तो वो था जो गरीब छोरी ब्याह के ल्याई थी, अर यो नंगड़ जो ब्याह के ल्याया ना, यो तो सिर्फ एक खेल था। बाकी बढ़िया आली लात मार के जांदी रही, थारी आंख खुल गई। आज तन्ने न्यू बेरा पट गया कि परिवार की अहमियत के है, कुणबा क्यां खातर चाहिए है। देवर, घणी उम्मीद लेके आई हूँ तेरे ते, कम तै कम तू तो ठोकर मन्ने मारे। हमने माना गलती कर रखी है दोनों माँ बेटा ने, पर इब तो हमने तेरी जरूरत है, अर तू भी साथ छोड़ देगा तो हम कित जावांगे? चाचा, तन्ने तो गाम में बढ़िया इज्जत कमा राखी है, पंचायती आदमी, हमने न्याता ही दिला सके। चाल ना म्हारे गेली। वाह, आज चाचा दिख गया तन्ने, आज चाचा की याद आ गई, हैं? अरे जिस टाइम उसका तू लात मार मार के घर तै काढी तन्ने वा, हैं? उसका बाप पिट्या तन्ने, उस टाइम कौन चाचा दिखा के? तेरे चाचा के दिल पर के बीतेगी? अगर तड़के ये बात समाज में चलेगी तो समाज थूकेगा, हैं? हम कड़े बड़ा रे? ओ बेशरम है, आज किस तरह चाचा दिख गया तन्ने? अरे पर तम तो बहुत बढ़िया आदमी हो, वो छोरा विदेश में रहा, वो दे देगा पैसे और लगा लियो फैक्ट्री, थारे घाटा क्या है का? नाट गया वो तो साफ। हाँ। अर मिली भाभी भी नाट गई। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। आड़े कह्या करें, भगवान की चोट में है ना, दर्द जरूर हो है, आवाज कोनी हो। वा है ना, उस छोरी की आत्मा कलपण लाग रही है भीतरे भीतर, और उसकी हाय थम नै सेध गई है। और माणस और माणस के बीच में न्यू भूल जाऊं कि तू मेरा भतीजा सै। अगर इस रिश्ते ने कायम रखना चाहो ना, तो आड़े तै गायब हो जा बस। भाभी लेके निकल जा, कोनी जरूरत मन्ने, जा आड़े तै। सारा मूड की स्थिति सी कर दी। बन रहे, साड़ा आ जा उठा के। अच्छा, जिसे कर्म कर रखे ना, म्हारा कोई भी साथ कोनी देवे। देख, सारी ये झाड़ू टूट गई। स्याणे, पैसा के लालच में आके ना, मैं तो मेरी बेटी की किस्मत फोड़ दी। बहुत बुरा होया मेरे पे। तो ये इन बातां का के मतलब सै? कोई फायदा कोनी ये बात करण का। छोरी भी घर में बैठ गई और मेरे ते के पट्टी बंध रही थी, अमीर घर सै, अमीर घर सै। इब खुल गई वा पट्टी। जब तो तू कति आंधा हो रहा था उनकी धन दौलत देख के, और किमे ना दिखा था तने। हो सके ना मन्ने माफ कर दे, माफी के तो लायक तो कोनी मैं, मेरे पे बहुत बुरा काम हो गया मेरे हाथ तै। कोई भी बाप सै ना, न्यू कोन्या चाहंदा स्याणी, उसकी बेटी धक्के खावै, ससुराल में दुखी हो, और मेरे पे बहुत बुरा हो गया, माफ कर दे मन्नै। मैं कौन सूं माफ करण आली, और मैं के कर सकूं इब? मेरे हाथ में कुछ कोना, पर मन्नै तो जब भी समझाए थे तम माने तो कोनी। मेरी तो एक बात की भी सुणाई ना करी, बस न्यू कहो थे बेटी सुखी हो जाएगी। देख लो इब क्या हालत हो रही छोरी की। छोरी का पिंजर बन गया, छोरी घर में बैठ गई। और लोगां की कर कर तो दूध बर्बाद बाज जाएगी मेरी बेटी। न्यू कहा करे, ब्याह तो एक ए बार होया करे। उसकी किस्मत में सुख लिखे ना राख्या, अर वा पहले ही नाटै थी, अक माँ मत करो ब्याह मेरा, पर जब तो थम भी ना माने, इब पछताण का के फायदा फिर? यो मेरी वजह तै होया है काम, भगवान भी माफ ना करे, बेटी तो क्यों करेगी माफ? कोई बात नहीं, इब हो गया वो तो हो गया, बदल्या कोनी जा। और रही बात माफी की, तो हम कौन माफ करणिये? किस्मत में रोणा लिख राख्या है, रोण लाग रहे हैं। और बेटी घर नै बैठ जा, इस तै बड्डी तो कोई बात ना होया करे माँ बाप खातर। और बदनसीब बाप तो मैं सूं, मेरे तो एक ए बेटी थी, और देख मेरे में के बन गई। समझूं जी माँ आपकी बात। जो गलती आपने एक बार करी थी, वा दोबारा ना दोहराइयो। थमने इसे चीज की दिक्कत थी ना, अक मैं बेरोजगार हूँ, अर इसे बात पर थमने मेरे धक्के मारे थे। आज उन धक्क्यां ने मैं इतना आगे पहुँचा दिया। थारी बेटी ने जिंदगी में जो खुशी चाहिए ना, वे सारी उन्हें हासिल करवा सकूँ हूँ। उस दिन भी मैं मधु खातर झोली फैलाऊँ था, अर आज भी। मेरा कोई फर्क ना पड़ता अक उसकी जिंदगी में क्या होया है, मैं बस उसकी आगे की जिंदगी सही करना चाहूँ हूँ। बेटी, मन्नै माफ कर दिए, मन्नै तेरे के लिए बहुत गलत करया। अरे चाचा, उस दिन जब तू हाँ भर लेंदा ना, तो इसकी जगह आज मधु नौकरी पे होती, क्योंकि हमेशा इसने इसके सपने के बारे में सोचा है, पर तन्ने सिर्फ अपना लोभ दिखा। तेरे पर कोई दबाव कोनी मधु, जै तू मन्नै अपना लायक समझे है तो अपना ले, नहीं बेशक ठुकरा दे। मन्नै तेरे तै आज भी कोई गिला शिकवा कोनी। बेटी, ले तेरा हाथ दे। या तेरी अमानत सै और मेरी बेटी ने खुश राखिए। चौधरी साहब, यो के करण लाग रहे हो आप? हम मधु ने ले जाण आए हैं आज। इब राह दिख गया। क्या तराई साड़े? मधु ले जाणी है, तैयार खड़्या सै और इब ले जा सै। संदीप, रोक नै इसने, या कित जाण लग रही है? मधु, मन्ने माफ कर दे, तेरा गुनहगार हूँ मैं। क्या माफ कर दे, न्यू बता। अरे कंधे में कंधे एक, मैं वो ए खिन्नू सूं, मधु का बाप, जो तन्ने लात मारी थी और तन्ने मेरी धोती तक सै ना छीना छीन कर दी। चल्या जा, बढ़िया रहेगा। दे वो रास्ता देख ले नूने। चली जा, तो भी एक आवाज ना काढ दिए। माना मत। जमाई यो कोनी मेरा, जमाई यो सै यो खड़्या। क्या कहा चौधरी? यो सै मेरा बेटा। किसी रिश्तेदार हाँ? पैसे चाहिए थी ना? और आंसू ना वो आवे, बढ़िया रहेगा, चले जा, जगह पाओ तो। ठीक है? आगे मुंह ठा के ने। तेरे बरगे कुतूरिये घणे आवैं सैं। जा बेटी, आज तन्ने कोई रुकणिया कोन्या। तेरे माँ बाप खुश हैं और तू भी खुश रहिए।